बसमीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 5 की आसान सिंधी में सबक टेवियूं यानी 23वां सबक लिहाज़ बेत यानी ख़याल के अशार के बारे में पढ़ेंगे। तो ये सबक बेत यानी अशार पर मुश्तमिल है। इस सबक का बाकायदा आगाज़ हम बुलंद ख़्वानी यानी रीडिंग से करते हैं। अबा रख तूं पाण वॾनि जो लिहाज़, रखनि तुंहिंजो तां पिणु नंढा को लिहाज़। परावनि या पंहिंजनि में घर या ॿाहिरि, जिते तूं हुजीं कमु अचे थो लिहाज़। था पढ़जनि ऐं ॿुधजनि जे अख़लाक़ नेक, उन्हनि मिड़नी मां आहे ख़ासो लिहाज़। लिहाज़ आहे जंहिंखे न माण्हू संदो, उन्हे खे ख़ुदा जो न हूंदो लिहाज़। न माण्हू चवणु घुर्जे उनखे कलेच, न माण्हुनि ॿियनि जो रखे जो लिहाज़। अब इस पूरे बेत का तर्जमा कर लेते हैं। अबा रख तूं पाण वॾनि जो लिहाज़, यानी अब्बू आप खुद ही रखिए बड़ों का ख़याल, रखन तुंहिंजो तां पिण नंढा को लिहाज़, यानी रखें आपका भी छोटे ख़याल। परावन या पंहिंजनि में घर या बाहर, यानी गैरों या अपनों में घर या बाहर, जिते तूं हुजीं कम अचे थो लिहाज़, यानी जहाँ आप होते हैं वहाँ ख़याल यानी लिहाज़ काम आता है। था पढ़जन ऐं ॿुधजन जे अख़लाक़ नेक, यानी अच्छे अख़लाक़ पढ़ने और सुनने में आते हैं, उन्हनि मिड़नी मां आहे ख़ासो लिहाज़, यानी उन सब में से है ख़ास लिहाज़। लिहाज़ आहे जंहिंखे न माण्हू संदो, यानी जिस शख्स को अपना लिहाज़ नहीं है उन्हें खे ख़ुदा जो न हूंदो लिहाज़, यानी उस शख्स को खुदा का भी लिहाज़ नहीं होगा। न माण्हू चवणु घुर्जे उनखे कलेच, यानी लोगों को नहीं बोलना चाहिए उसको कलेच। कलेच यहाँ मिर्ज़ा कलेच बेग का तख़ल्लुस है, और तख़ल्लुस कहते हैं शायर का वो मुख्तसर नाम जिसे वो अपने अशार में असल नाम की जगह इस्तेमाल करता है। तो कलेच ये मिर्ज़ा कलेच बेग का तख़ल्लुस है जिसे यहाँ उन्होंने बतौर तख़ल्लुस इस्तेमाल किया है। न माण्हुनि ॿियनि जो रखे जो लिहाज़, यानी जो दूसरे लोगों का ख़याल ना करे, लिहाज़ ना रखे। मुझे उम्मीद है तमाम स्टूडेंट्स को लिहाज़ के बेत आसानी से समझ आ गए होंगे। अब इंशाअल्लाह आपसे अगली वीडियो में मुलाकात होगी। तब तक के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।